बजता जब तक गाना बहाना में चलता। देखी, जब तक बजते गाना, जो बाबा चोदी करतो बहाना, त कंठा पकड़ के लेने या हमें लगा देबे ओकर घर के ठिकाना। प्रणाम, नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 के मसेरा भाई, बिल्लू टॉप 10 ऑफिशियल। त भाई सब, बिल्लू टॉप 10 चैनल डिलीट हो गेलो, त जे सब भाई हमर कॉमेडी वीडियो देखे ले चाहे छो, त बिल्लू टॉप 10 ऑफिशियल पर चल आबो। त चलो, बिना बकचोदी करल हम वीडियो के शुरू करे छियो। भाई, मारो मुझे, मारो। अच्छा, मारियो तोरा त सार पैंट खोल ले दियो बोकिया। पेन्है छियै जब हम छोटे छोटे घघरा। की भेलो? छोटे छोटे घघरा पिन्है छी त छौड़ा सब घघरा उठाय के घर में उंगरी कर दे छौ की गे बाबू चोदी? देखी के छौड़ा सब कर लै छै झगड़ा। कोन बेटी चोद के छौड़ा सब झगड़ा करे छौ गे? ओकर नाम बताते, सार सब के खुट्टा में बांध के घर मार लेबे, बुझली? नाचबे न करबौ हम। नहीं नचबी से की महीना हो गेल छौ की गे बाबू चोदी? कर देबौ माना। हे गे पप्पा चोदी, कर देबी माना त घर में लौड़ा देतो नाना, बुझली? हे रे सार करिया कंती, छौड़ी मना करे छौ त तोय कुछो नहीं कह सकै छी। बजता जब तक गाना बहाना में चलता। देखी, जब तक बजते गाना, जो बाबा चोदी करतो बहाना, त कंठा पकड़ के लेने या हमें लगा देबे ओकर घर के ठिकाना। ते कपड़ा में गोरगर देहिया ब्रांड लागे छै, त बाबा चोदी के घर में लड़ा दे के अंदर ग्राउंड कर न दही रे। लपकै छै कमर देखी उत्तराखंड लागे छै। हे रे सार करिया तबा, हमरा त लागे छौ तोय हमर लंड रंग लागे छी। हाँ।